ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯌꯥꯝ ꯊꯔꯣꯏ ꯊꯣꯡꯕ ꯈꯣꯠꯄꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯑꯃꯇꯪ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯝꯇ ꯅꯝꯖꯒꯦꯅ ꯁꯦꯝꯒꯠꯂꯛꯄꯅꯤ ꯉꯁꯤ ꯊꯔꯣꯏ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯅ ꯊꯣꯡꯕꯒꯤ ꯃꯃꯤꯁꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯕꯗ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗꯣ ꯑꯩ ꯅꯝꯃꯒ ꯊꯣꯡꯕ ꯍꯧꯕꯗꯒꯤꯅ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕꯒꯤꯗꯣ ꯑꯩ ꯎꯠꯆꯔꯛꯀꯦ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯔꯁꯤꯀꯣ ꯑꯗꯨꯗꯤ ꯍꯥꯏ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯗꯤ ꯊꯔꯣꯏ ꯊꯣꯡꯕ ꯍꯧꯗꯧꯔꯦ ꯊꯔꯣꯏ ꯐꯨꯠꯇꯣꯛꯑꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯊꯣꯡꯅꯕ ꯁꯣꯝꯗꯅ ꯇꯣ ꯇꯦꯖꯄꯇꯥ ꯃꯅꯥ ꯇꯤꯜꯍꯧ ꯃꯄꯨꯝ ꯆꯅꯝ ꯃꯣꯔꯣꯛ ꯑꯗꯩ ꯁꯥ ꯃꯔꯣꯏ ꯑꯗꯩ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯃꯔꯨ ꯉꯥꯏꯔꯣꯡ ꯃꯔꯨ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯑꯗꯩ ꯁꯣꯝꯗꯅ ꯑꯂꯨꯁꯤ ꯐꯨꯠꯇꯣꯛꯑꯒ ꯅꯩꯈꯥꯏꯔ ꯊꯝꯃꯦ ꯍꯧꯔꯦ ꯊꯥꯎ ꯍꯩꯔꯒꯦ ꯊꯥꯎ ꯍꯧꯖꯤꯛ ꯊꯥꯎ ꯃꯨꯟꯖꯜꯂꯦ ꯃꯩꯈꯨ ꯀꯥꯕ ꯍꯧꯔꯦ तेजपत्ता हापे तेजपत्ता हापचल्ले तिलौ हापचल्ले तिलौ चनम हापरे सामो हापचल्ले फारे मचू खगा फजरे थाव ngौबो लोइरे खामेसिनबो हापचिल्ले नगे आलू ngसाई फुटोगा मेखारे थंबदो हापचिल्ले जी कनो तौरे मई हाई फ्लेम दा कन्ना सावहल्ले सावो फैनाम हौरे मुंजल्ले फैना फैनाम फजरे मैं येंग हाउदुं मानजले बेसन खरा हापचल्ले बेन हाउनबा जीरा खरा हापचल्ले मुक्थुबी मना हापचल्ले थरोई थोंबदी मुक्थुबी मनागे याम चानै फजना सौरे हाउदो माले है फैनाम सौजनबा हौरे लोइसलकदौरे मी यामनी मही खरा यामै मोंग माले मोंगजी याम याउद्रेदा यारेदा थम थाक्चले नाकंदजु सिनेमा नुआइबा अमा कापी सिनेमा येंग थोंबन यारे लोइसले फदिगोम थाक्चले हाप लोरे हजिक चानब खोनब सेम साब लोरे मैम चारसी